नमस्कार, मां आहियां प्रदीप बजाज। अचो त ॾिसूं सिंधीअ में ख़बरूं। राज्यसभा में उपसभापतीअ जी चूंड में हरीअ खे हरीअ हारायो। कुझु वक़्त खां राज्यसभा जे उपसभापतीअ जे लाइ हली रहियल सस्पेंस अॼु ख़तमु थी वियो। अॼु सुबुह जो वोटिंग में एनडीए जे उम्मीदवार हरिवंश नारायण सिंह खे जीत हासिल थी आहे। चूंड में उन विपक्ष जे उम्मीदवार BK हरिप्रसाद खे 20 वोटनि खां हारायो। हरिवंश खे कुल 125 वोट मिलिया ऐं हरिप्रसाद खे 105 वोट मिलिया। प्रधानमंत्रीअ हरिवंश खे वाधायूं ॾिनियूं हुयूं। जम्मू कश्मीर में सेना खे वॾी कामयाबी, 5 आतंकी ढेर। बारामूला में घुसण कंदड़नि खे मारण जो अभियान जारी रखंदे सेना जे जवाननि कुल 5 आतंकियुनि खे मारे किरायो आहे। इन चक्रीअ में सेना जो हिकु पैरा कमांडर गंभीर रूप सां घायल थियो आहे। आतंकियुनि वटां भारी मात्रा में हथियार मिलिया आहिनि। अॼु मराठा आरक्षण जे मुद्दे ते महाराष्ट्र बंदि। आरक्षण समेत ॿियनि मुद्दनि जे करे अॼु मराठा क्रांति मोर्चे बंदि जो ऐलान ॾिनो आहे। विरोध प्रदर्शन खे ॾिसंदे पुणे समेत सॼे महाराष्ट्र में पुलिस जो सख़्तु बंदोबस्तु कयो वियो आहे ऐं बंदि खे ॾिसंदे राज्य जे घणनि ई ज़िलनि में स्कूल ऐं कॉलेज बंदि रखिया विया आहिनि ऐं घणनि ई ऑफिस में बि मोकल रखी वई आहे। डीसा हाईवे ते थी गाॾी ऊंधी। डीसा जे थराद जे पीलूणा जे पासे में हिकु गाॾी ऊंधी थी वई हुई। इहा घटना पासे में लॻल CCTV जे कैमरा में क़ैद थी वई हुई। गाॾी हलाईंदड़ गाॾी हलाइण वक़्तु पंहिंजो काबू विञायो हुओ ऐं गाॾी ऊंधी थी वई हुई। हिन हादसे में कंहिंखे बि का हानि थी आहे या न, इन जी ॼाण मिलियल न आहे। कांग्रेस जी नफ़रत छोड़ो देश बचाओ रैली। कांग्रेस द्वारा नफ़रत छॾियो देश बचाओ रैलीअ जो आयोजन करण में आयो आहे, जेका अहमदाबाद जे साबरमती आश्रम खां 10 अगस्त खां सुबुह जो 10 बजे शुरू थींदी। इन यात्रा जो मुख्य मक़सदु देश मां नफ़रत छॾे गांधीअ जे रस्ते ते हलण जो आहे। अॼु कोचरब खां साबरमती आश्रम ताईं पद यात्रा जो आयोजन कयो वियो आहे। सुरेंद्र नगर में घटि बरसात सबबि कुड़मियुनि जी हालत ख़राब। कुड़मियुनि महांगे अघ जा ॿिज वठी करे ॿिज पोखिया हुआ, पर बरसाति घटि पवण सबबि
ऐं वरी सरकार तरफ़ां नर्मदा जो पाणी बंदि करण सबबि कुर्मियुनि जी पोख ख़राब थियण जूं हालतूं पैदा थी वयूं आहिनि ऐं कुर्मियुनि जी हालत ख़राब थी वई आहे। मेवाणी अॼु प्रधानमंत्रीअ जे इलाइक़े में। अॼु जिग्नेश मेवाणी प्रधानमंत्रीअ जे मत विस्तार वाराणसीअ जी मुलाक़ात ते आहे। हिन मुलाक़ात दरमियान जिग्नेश मेवाणी BHU जे विद्यार्थियुनि सां चर्चा कंदो ऐं कबीर चौराहे ते हिकु ज़ाहिर सभा में पिणु हाज़िर रहंदो। गिर सोमनाथ में फूड विभाग द्वारा रेड। गिर सोमनाथ जे ऊना शहर में फूड विभाग द्वारा तहेवारनि खे ध्यान में रखंदे रेड विधी वई आहे ऐं कुल 600 किलो मखण सील करण में आयो आहे ऐं हिन जा नमूना चेकिंग लाइ मोकिलिया विया आहिनि। मखण जा नमूना वापारी जे घरां खंया विया आहिनि। नलिया जे बानाड़ा में थियल हिकु बुजुर्ग जी हत्या मामले में 9 ॼणनि जा नाला खुलिया। नलिया जे बानाड़ा में ज़मीन जे मुद्दे ते हलंदड़ झगड़े में हिकु सिख परिवार मथां हमलो थियो हो, जंहिंमें हिक खे गोली हणी करे मारियो वियो हो ऐं उन जे 2 पुटनि खे तलवारुनि सां गंभीर घायल कयो वियो हो ऐं पोइ भॼी निकितल ॾोहारियुनि खे मोहाली मां पकड़े करे बानाड़ा वठी आया हुआ। उन्हनि जी पुछा कंदे हुननि पुलिस खे 9 ॿियनि ॼणनि जा बि नाला ॿुधाया आहिनि ऐं हाणे पुलिस उन्हनि 9 ॼणनि जी पकड़ण जी कोशिश शुरू कई आहे। भुज में थियल अनाज घोटाले मामले कांग्रेस कलेक्टर खे आवेदन पत्र ॾिनो। सरकारी अनाज जे गोडाउननि में मोकल जे ॾींहुं माना आर्तवार जे ॾींहुं उन मां अनाज जो टैंकर भरे करे ॿाहिरि खणी वेंदे रंगे हथ पकड़ियो वियो हो ऐं इन लाइ कांग्रेस कलेक्टर खे आवेदन पत्र ॾेई करे उन जी जांच कराइण जी मांग कई वई आहे, पर पुरोठा विभाग चयो आहे त हिन में को बि घोटालो कोन थियो आहे ऐं परमिशन सां ई आर्तवार जे ॾींहुं अनाज भरण में आयो हुओ।
नवंबर 1 तारीख़ खां कच्छ रणोत्सव चालू। कच्छ में थींदड़ रण उत्सव जो तारीख़ ज़ाहिर थी वई आहे। इहो रण उत्सव 1 नवंबर खां 20 फेब्रुआरी ताईं हलंदो। रण उत्सव जी तारीख़ूं ज़ाहिर थींदे ई एडवांस बुकिंग शुरू थी वई आहे। हिन साल रण उत्सव कुल 112 ॾींहं हलंदो। भुज में आरटीओ तरफ़ां ट्रैफिक ड्राइव। भुज में आरटीओ तरफ़ां ट्रैफिक ड्राइव कई वई हुई। इन में स्कूल बस ऐं रिक्शाउनि ऐं अलॻि अलॻि वाहननि जी चेकिंग कई वई हुई। कुल 40 जेतिरा वाहननि खां ॾंड वरितो वियो हो। लॻभॻि 50,000 ॾंड वसूल करण में आयो हो। रापर में प्लास्टिक खिलाफ नगर पालिका जो अभियान। रापर में नगर पालिका द्वारा प्लास्टिक खिलाफ सख्त कार्रवाई कंदे 1.5 टन जो मुद्दामाल पकड़ियो हो, जंहिंमें प्लास्टिक जूं थैलियूं ऐं कोप जब्त करण में आया हुआ। भुज में स्वामीनारायण मंदिर में थियो बुलेट ट्रेन जो उद्घाटन। भुज में स्वामीनारायण मंदिर में हिंडोला महोत्सव जो उद्घाटन करण में आयो हो, जंहिं जो मुख्य आकर्षण हो बुलेट ट्रेन। हिन बुलेट ट्रेन में 7 AC दॿा ठाहिया विया आहिनि ऐं हिंडोला दर्शन कंदड़नि खे हिन बुलेट ट्रेन मोहे छॾियो आहे। बुलेट ट्रेन में भॻवान स्वामीनारायण जी जीवन झांकी ॾेखारी वई आहे। कुझु ख़बरूं सिंधी जगत मां। अहमदाबाद जे साईं परसराम लाल वारे मंदिर में चालीहे साहिब जो आरंभ। अहमदाबाद जे सैजपुर में आयल साईं परसराम लाल वारे मंदिर में चालीहे साहिब जो आरंभ 7 अगस्त 2018 ते थियो आहे ऐं 12 अगस्त आर्तवार जे ॾींहुं साईं छोटूराम जन जो सत्संग जो प्रोग्राम राति जो 8 बजे खां 11 बजे ताईं मंदिर में रखियो वियो आहे। सिंधी फिल्म शहीद कंवर 10 अगस्त ते अहमदाबाद में रिलीज़। बड़ौदा जी देवी मल्टीप्लेक्स में 10 अगस्त खां नई सिंधी फिल्म शहीद कंवर रिलीज़ थी रही आहे। फिल्म गोपाल रागाणी डायरेक्ट कई आहे ऐं संत कंवर राम जो किरदारु अहमदाबाद जे नामियारे कलाकार रतन रंगवाणीअ निभायो आहे। हिन फिल्म में अहमदाबाद रंगमंच जे केतिरनि ई कलाकारनि कमु कयो आहे। कंवर तो में अलौकिक शक्ति आहे।
तुझे गले में सरस्वती जो वास है। मुझी आसीस तोसा सां। सचो साईं सतराम पर उपकारी, सचो साईं सतराम पर उपकारी। हो गोविंद गिरवरधारी, सचो साईं सतराम पर उपकारी। वञो इन्हनि सभिनी कापरनि खे वञी मारियो। तुंहिंजी मर्ज़ी आहे, क़ाइदो कानून वेड़े रखां, काजीअ मुक्तीअ खे मौक़ूफ़ करे छॾिया। कंवरा, अॼु मां पंहिंजूं सारियूं रिद्धियूं सिद्धियूं तोखे तो ॾेई छॾियां। कढोस कढोस ॿाहिरि कढोस, धिका ॾेई ॿाहिरि कढोस। ॾिसो छा था, मारियोस मारियोस, अंदरि अचनि न ॾियोस। अबा ही छाजो गोड़ आहे? साईं अछूता, साईं अछूत। अड़े इंसान सोच नादान, अथई कलकान, कहला एॾा कहर करी थो। संसार खे भक्ति, सद्भावना ऐं प्यार जो पैगाम ॾिजाए। हानी आ संसार हितां तूं नेठ लॾींदे, नेठ लॾींदे कुझु साण न नींदे, नेठ लॾींदे कुझु साण न नींदे। अहिड़ी सेकंद ॾियोस जो वरी इन तरफ़ अचण जी हिम्मत न करे। माण्हू त ईमानदार तो लॻी। तुंहिंजी सवाई जी साख मां ॿुधी चुको आहियां। मूं खेनि सम्झाइण जी घणी कोशिश कई भगत साहब, पर हिननि जे सिर ते शैतान सवार आहे। हुननि तव्हांजो खून करण जो फ़ैसिलो कयो आहे। कर तूं उआ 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 उआ, कर तूं अम्मा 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 अम्मा, लोली लाल ॾियां तोखे, लोली मां तोखे लाल ॾियां। अहमदाबाद जे ठकर बापा नगर जे झूलेलाल मंदिर में चालीहे जो प्रारंभ। ठकर बापा नगर जे चेतन महाराज जे झूलेलाल मंदिर में चालीहे साहिब जो आरंभ कयो वियो आहे। हिन मंदिर में रोज़ सुबुह ऐं शाम जो आरती कई वेंदी। कुछ ख़बरूं खेल जगत मां। अॼु खां लॉर्ड्स में ॿी टेस्ट मैच। अॼु भारत ऐं इंग्लैंड जे विच में 5 टेस्ट मैचुनि जी सीरीज़ जो ॿियों टेस्ट मैच लॉर्ड्स जे ऐतिहासिक मैदान ते खेॾियो वेंदो। पहिरीं टेस्ट में भारत खे मिलियल हार बैदि बि भारतीय खिलाड़ियुनि जो हौसलो बुलंद आहे। हाणे कुछ ख़बरूं बॉलीवुड जगत जूं। अक्षय कुमार निकितो सलमान ऐं शाहरुख खां अॻियां। जी स्टोरी आहे, पर अक्षय कुमार खे उन जे रिलीज़ खां पहिरीं ई हिकु ॿी ख़ुशख़बरी मिली आहे, जेका आहे इंस्टाग्राम में उन जा फॉलोअर्स 20 मिलियन यानी 2 करोड़ जो जादुई आंकड़ो पार कयो आहे।
जंहिंजो जश्न मल्हाईंदे हिकु वीडियो पोस्ट कयो वियो आहे। श्रीदेवीअ जो किरदारु निभाईंदी साउथ जी हीरोइन। कुझु ॾींहंनि खां ख़बर हुई त सोनाक्षी सिन्हा या कंगना रनौत या श्रद्धा कपूर श्रीदेवीअ जो किरदारु निभाईंदी, पर फिल्म मेकर्स इन ॻाल्हि ते पूर्ण विराम लॻायो आहे। हुननि चयो आहे त कॾहिं बि कंगना रनौत या सोनाक्षी सिन्हा सां इन बारे में कोन ॻाल्हायो आहे। असांजी पहिरीं पसंदि आहे साउथ जी हीरोइन रकोल ऐं उन्हनि सां तारीख़ुनि जी ॻाल्हि हली रही आहे। ऐं हाणे अॼु जे शेयर बाज़ार जो हाल ऐं सोन चांदीअ जा अघ। ही हुई सिंधीअ में ख़बरूं। वरी मिलंदासीं सुभाणे साॻिए ई वक़्तु। तेसिताईं ॾिसंदा रहो सिंधी TV।